পঞ্চকৃষ্ণ কথা কহব হন আগ কেউ দিনে পঞ্চকৃষ্ণ জন্ম হইল এ কথা কহব ধন বাপ ধন তুমি মতিব জীবন স্বয়ং নারায়ণ বলে পাঁচটা কৃষ্ণ কেনতা জন্ম হয়েছিল পাঁচটা কৃষ্ণ তো জন্ম হল কেতে বেলে জন্ম হল কে দিন থিলা কে বার থিলা কে নক্ষত্র থিলা তুমি দিনে সে হলো রাতি সে হলো ঘরে সে হলো খালে সে হলো নালে সে হলো কি হসপিটাল সে হলো এই কথা কহব আর গুড়ে কথা মামু পাঁচটা কৃষ্ণ না বি কহব না ফের কহবা গো তব জানমু যে আমার কৃষ্ণ বলমা ঘর কেনামা গরম গরম চা বনে করতাম কেন কৃষ্ণ আসি যদি এই কথা কহব সখা কহমি গে বলছি আগো ডুয়া কি জানিব তুনর সুয়াদ চটুবারু ଅଛି ভাত খপর ঘরে বিলেই যাউছে মুসা মারু আছে লাত এ দেখো মুসা মারু আছে লাত माँ माने भौणी माने 365 दिन तू रांधले हेले हाय हाय हे डुआ केते नून लागि छे जानबा सखा माने सिना कष्ट कोले जानबा दुआ जानबा के हमर भरत बहाल काल केनता आराम से चोटुती बाड़ी कर देले भात चोटुती सुना बारसन भात खपर घरे पर बिलेई गला पर मूसा पर मारवाला ए खपर घरे ये मूसा के खपर चका बार दीफाल कर चिरी दिख अंगुर खाई दा भाई 19 रुपया बा मिनिर केते डर जे सोरने ना मूसा गुटे ही कर तुम बिलेई ने लड़ाई करी छ आगो तो मूसा गो बिले के देखले आगो डर सीता केनता के डर बा मुड़ी के छिड़ा से रल के रखसी तापरे जे कर खासी जे ई কথা যদি কহব বলে পাঁচটা কৃষ্ণ পঞ্চ কৃষ্ণ না যদি কহব বলে বলে তো ঠিক है কৃষ্ণ বল মার ने हेले छरे हरस ई কথা কহলে সতে গো আগো ব্রতুলৌ রজনারি কুলে রাজা শুনরে সুমিত্রা বিরুল হয় হয় আগো পিতা নিরাকার গসঙ্গতে বিহর আচ্ছা আচ্ছা ই যোগ মায়া দেখি পারু নারী রাজ পঞ্চভাগ হেলা বীজ পঞ্চভাগ হেলা বীজ নদী সহি পঞ্চভাগ হেলা বীজ दिने निराकार भगवान शयन करिथिले अच्छा अच्छा एवं जोगमायांगु जेतेबेले स्वप्न रे देखिदेले हां हां भगवानंकर अंगरु ब्रह्मटा खसी गला माने जोगमाया दिसबा लगे एते सौंदर्य कथा नि को एते सुंदर ताकर रूप यौवन के स्वप्न रे देखली निराकार आ तांकर अंगर ब्रह्मटा खसी गला जेतेबेले ब्रह्मटा खसी गला सेई ब्रह्मटा उपरनु तलके पड़वाले 5 भागे हे गला 5 भाग हेतिला होय 5 भाग बोले तो सम्या केते दिला जाने छ केते हेतिला सम्या आगरे तो जत्ते बेले तळकु भासिला पंचदंड होइथिला अच्छा अच्छा तो सेई ब्रह्मटा तलके पड़वा लागि 5 घंटा लागिथिला 5 घंटा लागिथिला करे से ब्रह्म पड़ला जे आगरे तो जत्ते बेले तळकु भासिला पंचदंड होइथिला इ मकर रातिर कृष्ण बुधवार मकर संक्रांति थिला से दिन थिला कृष्ण पक्ष थिला आउ से दिन थिला बुधवार दिन थिला परे इ मकर रातिर कृष्ण बुधवार होय होय इ सतलिता भगत थिला राजवाला बुझ मरणावा छाइला लीता भोग थिला बोले बुझी पारलो नहीं हटा हमें लीता बोले भाग पड़ी बोला हमें जानी थिले का जे तुम के मुई पचराते मकर संक्रांति थिला कृष्ण पक्ष थिला से दिन थिला रविवार आ लीता आ बिलिता माने हला मिनिट आ सेकंड से माने 7 सेकंड 7 मिनिट रे से ब्रह्मटा बढ़ुतला 5 भाग हे अग्निद्रा विभंगन देखी ता क्षण देखिले
ଭାଙ୍ଗି ଗଲା ଭାଙ୍ଗି ଗଲା ଭଗବାନ ଜାଣି ପାରିଲେ କି ମୋର ଅଙ୍ଗର ବ୍ରହ୍ମଟା ଖସି ଗଲା ହଁ ସେହି 5 ଭାଗ ବିରିଜକ ଦେଖିକିରି କାଁ ବୋଲିଛନ୍ ଯାହା ବି ହଉ ମୋର ବ୍ରହ୍ମଟା 5ଟା କୃଷ୍ଣ ଜନ୍ମ ହେବେ ହଏ ହଏ আর নিরাকার ভগবান খুশি হয়ে গেলে হ্যাঁ হ্যাঁ আর নিরাকার স্বয়ং কা বলে না দিয়েছিলে কাঁ বলছিলে আগে কোন মদেলে শ্রীকৃষ্ণ বিকৃষ্ণ কৃষ্ণ রাধা কৃষ্ণ চারি পঞ্চম রে জান কংসর আইরি মোট কংস ভারি দুতি সাহি কোড় কর চাঁদ গৌরী কোড় কর চাঁদ গৌরী শ্রীকৃষ্ণ বিকৃষ্ণ হরে কৃষ্ণ রাধে কৃষ্ণ এবং কৃষ্ণ এইপরি 5টা কৃষ্ণ আচ্ছা আচ্ছা তো কলি যুগরে না গোটে কৃষ্ণ মরিগলে এবং 4টা কৃষ্ণ বর্তমান লাগে বিজিছে এ বুয়া ই গোটে কৃষ্ণ কেবে মোলা আনকে কার কুড়ি নেই দিনা কিনা ই গোটে কৃষ্ণ মরি যাইছে পরে পঞ্চ কৃষ্ণ মধ্যে গোটে কৃষ্ণ মরিগলে ই কলি যুগে কেন লাগে মোলা টিকে দেখিছো না দশা দশে সরে দিতে মানে কৃষ্ণ সখা তাঙ্কর মরবার কারণ হেলা না মহাভারতরে কৃষ্ণ কাঁড করলে কৌরব এবং পাণ্ডবଙ୍କୁ যুদ্ধ করাইଥିଲେ আচ্ছা আচ্ছা না কৌরব নাশ করে দিয়েছিলে কৌরবংশ নাশ করে দিয়েছিলে তো সেতিলাগি গান্ধারী সাপে দিয়েছিলে কৃষ্ণଙ୍କୁ হয়ে গো বাবু হে প্রভু তুমি দাম্বোধর হয়ে হয়ে তুমি চাহিলে মোর পুଅକୁ বঞ্চি পারিথিত ହେଲେ ତୁମେ ଜାଣି ବୁଝିକରି ମୋର ପୁଅମାନକେ ମାରିଛ ମୁଁ ତୁମକୁ ଅଭିଶାପ ଦେଉଛେ ଯେଉଁପରି ମୋର କୌରବ ବଂଶ ନାଶ ଗଲା ସେଇପରି ତୁମର ଯଦୁବଂଶ ମଧ୍ୟ ନାଶ ଯିବ তুমি ବି ବର୍ତ୍ତି ବନାଇ তুমি ବି ମରିଯିବ ସେଥିଲାଗି ଶଙ୍କୁମାଙ୍କର ଗର୍ଭରୁ ଗୋଟେ ମୁସଲ ଜନ୍ମ ହେଲା ଯଦୁବଂଶ ପୁରା ନାଶ ହେଇଗଲା নাশ হয়ে গলা পরে କୃଷ୍ଣଙ୍କୁ ସୁମନ୍ତ ଶବର କାଣା କଲେ ନା ପାଦରେ ଗୋଟେ ସର ମାରିଦେଲେ ମରିଗଲେ କୃଷ୍ଣ ବି ମରିଗଲା হয়। আরে চারটা কৃষ্ণ কেন লোক আছে টিকে কেন দেখি কেন লগা আছে চারটা কৃষ্ণ চারটা কৃষ্ণ কে চলো টিকে দেখি গোটে ভেল মরি গলা হো, সুমন্ত ছাড়। ধরলা আর মারি দেলা যে মারি দেলা যে আর চারটা কৃষ্ণ কেন ঝুলুছ ও কেন ঝুলুছ ই শ্রীরাম জয় রাম জয় জয় রাম সংকট মোচন বীর হনুমান হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 দুতি গো সেতি লাগি কলিযুগে কাଣା হেলা কাଣା হেলা? না কৃষ্ণ মানकर না গণ হরে কৃষ্ণ গোটে কৃষ্ণ না পড়লা গলা গো পুଣି থরে হরে কৃষ্ণ দুই দুইটা কৃষ্ণ না পড়লা কৃষ্ণ কৃষ্ণ হরে হরে চারটা কৃষ্ণଙ୍କର না পড়লা যদি পঞ্চম কৃষ্ণ যদি বঞ্চিতে না কলিযুগে কি প্রকারে নাম ধরিতে বেলে না হরে কৃষ্ণ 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 হরে হরে আর ହେଇଥିଲା গোটে কৃষ্ণ লাগিথিতা বলে বি মরি ভোলে গলা বি মরিগলা নেলে বটা নেই থিতা চারটা কৃষ্ণর পথ পড়ুছে আর গোটে কৃষ্ণ হলে তো আগে টিকে দেখুছে যে নেলে ভাগ বি নেই থিতা পাঁচ লোক কে ସେଥିଲାଗି ଭକ୍ତମାନେ ଭଗବାନଙ୍କୁ କାଁ ବୋଲି ଡାକିଥିଲେ ଜାଣିଛ কাঁ বলি রাখিଥିଲେ এটা বাবু କେନ୍ ପୁରାଣରେ ପ୍ରମାଣ ଅଛି ଏଇଟା হ্যাঁ হ্যাঁ ନା ପଞ୍ଚକୃଷ୍ଣ কেন পুরাণটি আছে ଆଗ ଯଦିଓ ବିଶ୍ୱାସ ଦେଖ ହରିବଂଶ ସପ୍ତମ ଖଣ୍ଡରେ ଅଛି হয় হয় ଆଗ ତୃତୀୟ ଅଧ୍ୟାୟରେ ପ୍ରମାଣ ରହିଛି ଜୟଦେବ ଲେଖେ ବାଚି ସହଜନୀ ଗো ମାନମର କଥା କିଛି ଦୁତି ଗো ଭକତ ହିତରେ ଭଗବାନ এটা জানিছ কি না জানবা কথা না সেতিলাগি ভক্তি ভাবটা সমস্তঙ্কর পাশে রখ আর মোর মাইকে হেন দেব গো আমগো ই নেই ছানে মকে জগবারি লটকি দউছে এ জন্মে দর্শন পাই
ଚକ୍ଷୁ ମତେ ଦେଳ ଏ ଜନ୍ମେ ଦର୍ଶନ ପାଇ ଚକ୍ଷୁ ମତେ ଦେଳ ପୁଣି କେଉଁ ପୁଣି କେଉଁ ଜନମରେ দেখা হব ভাবগ্রাহী এ জন্মে দর্শন পাই চক্ষু মতে দেল নাই এ জন্মে দর্শন পাই প্রভু চক্ষু মতে দেল নাই পুনি কেউ জনমরে अंध होकर भगवान के डाकी पारुछे ना एही मनुष्य तो समस्तंकर आखि अच्छे तो भी नहीं डाकबार बाबू भगवान के सही परी भावरे गोदुती मो माई को आनी जग मर्थन जेंता गोटे मिस्त्री गोटे मंदिर टे निर्माण करसन तांकर ना रहसी होय कारीगर नामे दिसी हां एटा तमर ना प्रतिभा बोलछे वाह केर मंदिर तीना अच्छे जे मोर ना भी थिबा तते टुकेलान देले नहीं सखा गोटे हाथे नहीं बाजे ताले रे स्वरम तुमको भी छिटिया को धड़ पचरा ते गोटे काना पचरो छगो बुआ मते जे पांच पांचटा कृष्णर कथा पचराबो गोपपुरे समस्त जानि छन ना अष्टदती पंच कृष्ण त्रिय राधा तीन तीनटा राधा थिले पांच पांचटा कृष्ण थिले आठ आठटा दूती अछन आठे आठ कपा से केनता नि कमाबार ताकर दुती ने आठे ने सखा दूती गोटे प्रश्न करमा पचरो पचरो काना पचरा तुई ता कहि देबु खुला खुला कले कल कहले नहीं है जे खुला खुला कहले नहीं तुई ता कहि देबु खुला खुला गगप नवा छइला गो दूती मोर कोसी ओएला खिड़की ओएला पिछड़ी ओएला आगो कष्ट दूतीर नाम क्यों परी हेले जनवा क्यों ठारू हेले जनवा हाटा दूती मानकर ना कहबो से माने काना सेवा करूथिले आ आठटा दूती मानकर मध्यर कृष्ण पास के केन दूती आसी छ तमे के ने बोलु जेन दूती के तमे सोर करितलो से दूती तो चार केन दु नुआ दूती उठासबा हां बासी बासी तिहासी और मुई कह लागे चिहासी तमे सब दिन लागि खिकरी है ना जानी छ ना आज बोली नहीं सी आगो कष्ट दूतीर नाम केउ परी हेले जनम केउ ठारू हेले जनम आगो ई कथा कहे बु भाला तन सभा मते कहू भाला गगप नव छइला गो दूती नव छइला तुमर अष्ट दूती ना कह तापर भी हमें जानमु जे त हमर दूती बोली नै के सके नेले ता कथा पचरासी देखो पचरो छे तो गो मा नहीं गो तमटा श्रीमुख आरामटा थुथमा आगो ई उलु का बेचारा गत मध्य घर से कहू जानी बगुण आगो ई रात थाए काको स्नान करई ई करई बिष्टा भोजन ग मोहन करई बिष्टा भोजन
कहूँ जानिब गुण उलुका पेचा बेले बांधुची रे हे दिन बेलिया नहीं बाहरे टोआ 500 दमी बेले भी नहीं बाहरे पोल भीतरे थिस ठीक रात्रि 12 1 बजे आबले बुत करी बाहरवा और कीड़ा जीरा खाबार इटा रात्रि 3 बजार कथा 4 बजे जदी उलुका पेचार गत मध्य घर से कहूँ जानिब रात्र थाए काको स्नान करई विष्टा भोजन रात्रि 4 बजे जदी कुआ का करी जीवा पेन गाधले भी हे यार कोयली नहीं हे रोड तलार गुआ खा खावा जेटा से कुआ 4 बजे मते डाकलार कुआ बारी का अष्ट दुती पछरो ई कथा सुनो गो बापा जे कहि देले हवा गो बाबू सखा कहमी के बोलसी जीव जंतुर कथा कहूछ जिते बेले एडे छुआ माने स्कूल के पाठ पढ़ी जोथिले सखा एडे देखो जो शर्ट पैंट अच्छे ताल स्कूल रो शर्ट पैंट जेते बहिमना धरि पाठ पढ़ी जोथिले ना मास्टर आज्ञा माने गोटे कहानी सुनुथिले केन कहानी कहि देखो सहर थिले जे बुढ़ा बुढ़ी दुईटा पिठा पड़ाले तीनटा काने से आम परी छोट पिलाटिए गा चारी रो चाटो इटा भी नहीं से इटा भी नहीं से इटा भी नहीं से हां क्या कहानी से दी लायन वर्सेस रेबी स्टोरी दिस इज माय हिस्ट्री नहीं नहीं गुटे सिंह और गुटे ठेकुआर कहानी इटा इंग्लिश कहानी है हां इंग्रजी बही रे अछि इटा इंग्रजी बही तो छै इंग्लिश कहानी या सुनो छै इंग्लिश कहानी आगोत्रो ससुर सीता दिन गोला पानी खाई गोला पानी खाई की हो गोला पानी खाई देख देख बनो रोजा से ठारे छोई से ठारे छोई की हो से ठारे ना आगे कल थिले राज्य मानकर राजा थिले तो सही परी गोटे बन विभाग अछि जेटा कि बन विभाग तो बन राजा किए जानि छ बन राजा हला सिंह अरे सरकार हजार हजार टंका ई फॉरेस्टर गार्ड मन के दिछे राजा नहीं त्रोसा माने सोस सीसा माने गोटे ठेकुआ गोटे ठेकुआ के जंगल भितर सोस लागला जी से पीबा लागे गोटे बन देखि करी पानी पीबा लागे जाउछि तो ठेकुआ नहीं जानबा सने बनर राजा सिंह अछि बोली ठुम ठाम चाली चाली जाउछि तो सिंहटा जेते बेले दुरियानु देखि देला ठेकुआ के देखि देला सिंह आहा एडे बड़ छोट जीवटे पानी पीबा लागे होछि उठी बागा बड़ लोकर बड़ विचार सिंह काना कले जाई करी बरगस्तले टिके लुकी देसे होई आर बरगस्तले बसी गले ई देखो देखो बन राजा केड़े बुद्धि पंत वृक्ष रउहाड़े जाई लुचिला तुरी तो की हो लुचिला तुरी तो वृक्ष रउहाड़े जाई लुकिला तुरी आहा देखो देखो बन राजा केड़े बुद्धिवंत की हो केड़े बुद्धिवंत वृक्षर उहाड़े जाई लुचिला तुरी तो बसिला तुरी तो की हो बसिला तुरी तो बन राजा सिंह जाई करी जेते बेले बरगस्तले लुकी करी बसी देले ठेकुआ के देखला छे ठेकुआ आके बड़ला सखा किहे बेनी न बाबू जा भी पानी पीबी न बोलू छे आके बड़ी करी ठीक बंद के गलार पेटे पानी पीला सखा तोर मुड़ी कोला पेटे पानी पीला थुतमाती पेन पीसन हां ई थुतमाती तो करे पीले गो पूरा पेट भरतुन पी पेट भरती पीला ठेकुआ पेट भरतुन पीला आरो बरगस्तल के देखि करी का बोलू छे नी रे सिंह मत एड़की बुढ़ा बन राजा ही करी मत देखी करी गस्तले लुकुचु तो राजा के बनाला बोली ए पानी खाई ससा तक सिंह को झुकिला आहा सिंह को झुकिला मते देखी बन राजा डरी पलाइला अरे डरी पलाइला की हो डरी पलाइला आहा डरी पलाइला मते देखी बन राजा डरी पलाइला ठेकुआ
ठेकुआ पान पिनी पिला सिंह के कहाँ बोलुची एडी बुढ़ा बन रजा सिंह के मोता देखी कर डरुची बोल ठेकुआ बुपरा देखो भाभी कर लुकी देसेगा पान पुना के पियो बोले ठेकुआ ठेकुआ कहीं सिंह सिंह कहीं सिंहर गुटे गर्जन पाले को दूती बाकी जीव जन तू माने लंच के टेका संग कहीं भाग सो है गुटे ठेकुआ कर सिंह ने लड़ाई करी देखो गो सिंह एंता सिंह मान के आजकल सरकार का कोला जानसो ताला मार दिसो बड़ा भीतरे रखी करे भात गिरा दोछि आज तो सिंह बड़े भात क्या बात सिंह गुटे भात खाए सिंह शिकार से कर दोती बे सांप शिकार खोजे आजकल जमाना पिहलानो शिकार खोजे मांस खोजे सांप ने क्या बात है ये देखो बाबू बाघ के केंता को रखी सिंह के जानसो केंता को रखी छ चिड़ियाखाना देखी जीबू बोले चिड़ियाखाना ने चाल मारा गल्ला 12 हाथा के देखबार लागबी छोट छोट पणा अछि देखि ने पारु और से मन के केंता तकर किली बिली दे केंता छ जदी देखबार होचे ढेल गोटे लबड़ा देलो गुडी उठे हां बेले केड़े भोर गुटी रे उठसो केंता कर उठी दे उस करिया ताउट बे आरे आते लुडुंग लाडो देखबो बेले खाना ना पीना पेट माने हाथे हाथे सोने गलानो खाली मूड गुटे ओ पोचे हैं 12-3 बाजला बोले मांस सिगार टिके देसो अरे ठेकुआ दूती को आरो ई ठेकुआ हां केंता छ कोली चोरा खोचे जे देखु दूती को एंता जदी चाणक्य विवाद करबो राती रे सकाल ही जीवा 7 दिन 7 रात हले बिनी सरे तो धना तमर अष्टदूती ना टिके कह आ कोई दूती का बोइले आहे मोहन कहू अछि अष्टदूतीर नाम आ कोई दूती का बोइले आहे मोहन कहू अछि अष्टदूतीर नाम आ कोई अरूपा दूती जे स्वरूपा दूती गो ज्ञान रूपा दूती ज्ञान दियंती आ कोई प्रेम रूपा दूती प्रेम करंती चंपकलता दूती चंदन छेरा दूती लोक के ने जना केन दूती चंदन छेरंती टिपा के देटा लोड करमु चंदन छेरंती से चंदन छेरा दियंती बोलछे आ कोई पुष्पलता दूती मा पुष्प बिछांती हे कृष्ण रूपा दूती कृष्ण संगे थांती गई सेवा करंती रात्र दिन अरे स्वयं दूती अटे मुई ग माधोई सुना पिला टिके पिला मोते डाकिलो कि पाई आठटा दूती थी ना 8टा दूती भीतर हेली मुई संग दूती राधा कृष्ण सभा कर आ राधा कृष्ण सभा करू छ केनता से मोर माई के नि आन देबा जनाते हवार पर केन पुराण ने होचे के लगे छे डोन नाट के नियरला के आज बरस पुराण तो सोर ने पावर खाली लगा दूती गो मोर घनानी बेदन तोर पादे पसुची शरण दूती गो का बोलबे तोते मनुष्य प्लाटे থাকে লোক কিছু হার করছে দেখো तोते मेहजी नहीं मिलुचे देख का करबो गो सदनी स्त्री लागी जीवन जासी की जमीन लागी जीवन जासी तोर मां के तोर बुआ के कह तू खट गुडा पाट तू बसा तू आरो मेहजी लागी से जीवन जासी की जमीन लागी से जीवन जासी बोल तोर आदरी होती तू की मन लगे काना আছে যে आदरी होती दूती गमर घनानी बेदन तोर पादे पसुची शरण तुमे न रखिले भासी गली गला मोर जीवन दूती गमर घनानी बेदन तोर पादे पसुची शरण राधा को देखिली देखी देला बेलू मोर धैर्य हराइली समला पिला के
समला पुता समय छे समले छी मोर से ना गो निशा लगला बारी देखते झुली जाउछे को निशा কথা কହୁছ निशा মতে প্রেম হয়ে যাইছে গো দুতি ए मा बाबू के पैर मोहि जाउछे ए मा बन पड़ी गले सभिए जानती मन पड़ी गले के जान इताके तो सुरी मारला बारी हि जोछि ए বন পুরলে সৎ কথা গো দুতি বন পুরলে সমস্তে দেখা পাইছন কি বন পুড়ুছে বলে সেটা মাগরি বিয়া হচ্ছে বলছ আর মন পুড়া কালি যমুনা রে সখী রাধাকু দেখিলি দেখি দেলা বেলু মোর গো ধৈর্য হরাই তুমি ন রখিলে বাড়িলে ଯିବା মোর পরাণ দুতি গম জ্ঞান নিবেদন তোর পাদে পড়ুছি শরণ মোর আদেশ পালন কর দুতি মোর মাইকে আনি দিও মতে जो ठीक আছে যে দিবা তাজিমি বাবু কেতে কেতে দিथिबु কেতে দেমি গো খরচা বাচ্চা নে দে কেনতা জিমি কেন কহুছে খরচা বার্চা মাগ এ দে আমার ঘরর লোক কহুছন খরচা বার্চা দেলে যে জীব বলছ তুমি জান মাগলে সেটা দেমি গো ধন তাহলে মোর মাইকে আন দেব যাও চলো ঠিক আছে जो ইমুই বসথিমি কদম তলে एक बात के जुहार কা হেলা ই সখা बोले पेन बरसार दिन केदे बेले केन कथा बिन पानी छता সাপ গুড়ে বেচু গুড়ে কটিয়া গুড়ে অনেক প্রকার জিনিস আছে হ্যাঁ তুই তাহলে তলে বসা বসি নাই করবো হ্যাঁ তাহলে গছ টিপি নে থিমি না আর मोर बार बुद्धि कर चुके দুগা করল কলে ধরবার গছ কেন হটাই দেবা ओए खाना कोनी भागी কেন जीवा আছে তুমি ए कदम गचर मझी मझी सेंटर न दुई खपिया नि আছে হেনা रहबो তার ডাহিনে মোটি করে বসি দিবু সত্য বলো बाबार मोबाइल धरिथिबो बाबार मोबाइल এমুই বসথিমি কদম তলে তুমি নাই গলে নাই চলে মুই বসথিমি কদম তলে গো দুতি সহি আনি দেবু লড়ে গেলে মোর রাধাকে মোর মাইকে আনি দেবু কলে কলে মুই তো যাউছে ন কলে কলে মুই তো যাউছে ন কলে কলে গছুরু বাবু আর বসি থিব কদম তলে মোর সোনা পিলা রাজা পিলা বাবু গো বসি থিব কদমর মূলে তুমি নেই গলে নেই চলে নি বলছো কে যে সাইকেল আনবু লদি সাইকেল নি বলছে ইটা তাকে মজানে একবার মোটাকে পোজ বাট লদবু আর আন হ্যাঁ ইটা তার মাই জান দেলে মকে সে তার চিও চাটি के फिर आन देबु ने मु चिंता करबी ই বিতরা যেন কথা কো যে তার টাকে ফ্রেম দি লবু বলছি দেখ আর ই তোর টাকে মে কিরেলতি চকামি ओए मस्त कर मोटा आनबो खनिया तनिया नि आबार আছে ঠিক আছে চ ইমুই বসথিমি কদম তলে গো দুতি সহি আনি দেবু লড়ে গেলে মোর মাইকে মোর রাধাকে বুঝে আনবু কলে কলে চাল জি মার আধার ঘর কে মামু গো পিলা